अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। चांदी हिमालय मुकुट संवारे, सागर धोए पग धूल। संझा के बेरा ला का कहिबे संगी, लाल कंवल कस फूल। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, मैं लगातार हमर छत्तीसगढ़ के एक धरोहर, हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन से जो है आप मन ला मैं मिलवात रहिथों, चाहे वो नवा कलाकार हो, चाहे पुराना कलाकार हो, सब प्रकार के कलाकार ला आप मन ला मैं ह हमर मोर मितान चैनल के माध्यम से मिलवात रहिथों। और ओखर मन के स्थिति के बारे में आप मन ला पूरा रूबरू करवात हों, अभी कौन से स्थिति में है और का करत हे। और बहुत सारा ऐसे जो दर्शक है रहिथे, ओमन ह जाने के प्रयास करथे कि अपन बीच के जो कलाकार है, जेला ओमन ह सुनत आत हे, देखत आत रहिथे, ओमन कहाँ है और कौन सा स्थिति में है, ऐसे करके बहुत सारा जो है लगातार प्रश्न आवत रहिथे मोर पास। तो वही सब प्रश्न ला हम दूर करे बर कलाकार मन के बीच में जावत रहिथन समय समय में। तो आज हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के ऐसे लोक कलाकार है, जोन हमर छत्तीसगढ़ के माटी के खुशबू ला जो है काफ़ी समय से बगराए काम करे है। हमर बीच में हवे लोक कलाकार प्रीतम साहू जी है। अब ओखर सन हमन गोठ बात करबो। ये आप मन बताहू, आप मन काफ़ी समय से छत्तीसगढ़ी लोक कला संगीत से जुड़े हुए हो, तो आप मन के जो ये सफ़र के जो शुरुआत है, कैसे टाइप के होइस? मोर सफ़र संगीत के ऑर्केस्ट्रा के माध्यम से होइस भैया हो। ऑर्केस्ट्रा के माध्यम से, वो समय छत्तीसगढ़ी लोकगीत संस्था वगैरह नहीं चलत रहिस हे, तो हमन ऑर्केस्ट्रा पार्टी में गावन फिल्मी गाना। तब बाद में फिर यहाँ छत्तीसगढ़ी संस्था खुलिस, दाऊ महासिंह जी के सोनहा बिहान। जी। तो सोनहा बिहान में अब केदार यादव घलो हम सब संग में रहिन हमन ह। केदार यादव रहिस हे, साधना यादव रहिस हे, हमन सब एक मंच में रहेन ऑर्केस्ट्रा में। तब केदार भाई के बड़ कृपा रहिस हमर पर भाई कि हमला छत्तीसगढ़ी गीत गवाए बर सोनहा बिहान में लेइस वो ह। जी। हव, तब से सोनहा बिहान में हम गात हन भैया, गात रहेन, है नी? अउ वही माध्यम से रिकॉर्डिंग घलो होइस हे, अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले, है ना, स्थल रिकॉर्डिंग में ये गवाए रहिन, अउ केदार यादव घलो कोरस में है, भीकम धर्माकर कोरस में, ममता चंद्राकर कोरस में, निर्मला बेलचंदन कोरस में, पुराना वो समय जितने कलाकार में रहिन, सब कोरस में, एक दूसरा कोरस में दे हन हमन ह। जी। हव। तो आपके जो कहे जाए तो छत्तीसगढ़ी जो संगीत में जो है आप मन के पहला शुरुआत सोनहा बिहान जो सांस्कृतिक संस्था के द्वारा हुए है। हाँ, सोनहा बिहान के माध्यम से लोकगीत संगीत में हम आए हैं। जी। और ऐसे तो आकाशवाणी में तीन-तीन चार-चार महीना में रिकॉर्डिंग होवत रहा है। जी। लोकगीत संगीत के, तो वो में बहुत गाना गीत दे हैं हम, आकाशवाणी में गाए हैं हम अपन समय में। हाँ। तो ये जो आप सोनहा बिहान में जब जुड़े हो, तो उस समय आपके उम्र कितना रहिस होही? वही 24-25 साल के रहिस होही उम्र। जी, जी। 24-25 साल के उम्र रहिस होही मोर। हाँ। और जैसे आप सोनहा बिहान के वो समय जब जुड़े हो कार्यक्रम, तो गांव-गांव में, शहर-शहर में आप मन कार्यक्रम दे बर जावा हो। हाँ, हाँ। तो वो समय जब कार्यक्रम दे बर जाओ, तो कैसे जो है दर्शक मन के, ओखर मन के जो है सपोर्ट मिले? बहुत मान सम्मान इज्जत मिले भैया। जी। बहुत आंसू आ जाए। अच्छा, अच्छा। मया ला देख के। जी, जी। और रुख राई में चढ़ के गाना मन लिखे गा। अच्छा, अच्छा। और सवेरे पूछे, "देखो तो ये दे, साहू जी, आप ये गाना लिखे हैं, ये तो ये सही है, गलत है कि पढ़े लिखे कौन है?" जी, जी। हाँ। तो ये मया देख के हमन रो डारन। जी, जी। दर्शक मन के मया मिले तो आँख से आई, बिल्कुल कहे जाए तो। बहुत प्यार मिले भैया, उस समय की बात ही अलग रहिस गा। जी, जी। अब वो बात नहीं है। तो आपके ये जो दर्शक मन के अति, अति कहे जाए तो अति टाइप के एकदम मया दुलार मिले। हाँ भैया। और काफी वो समय जब अपन प्रस्तुति दे बर जाओ तो उमंग भी रहा है, उत्साह रहा है। हाँ। सब तरह से एकदम खुशहाली रहा है, कहे जाए तो। हाँ। और सब कलाकार मन के साथ मिलजुल के काम करना। प्राय प्राय ये तरफ के जतिक झन कलाकार हन हमन ह, जी। सब एक दूसरे के साथ काम करे हन हमन ह। अच्छा। हाँ, केदार हो गे, कुलेश्वर हो गे, मिथिलेश हो गे, सब मन ह सोनहा बिहान से हमन पैदा हो हन गा। अच्छा। हव, सोनहा बिहान से पैदा होन, सब बाद में सब अपन अपन पार्टी खोल ले रे भाई। अब वो सोनहा बिहान से निकलिस, तब नवा बिहान खोलिस केदार भाई ह। जी। अब मैं भुइयां भगवान खोलेन संगवारी। जी। हाँ, तब अपन अपन कंपोजिंग करेन, केदार कंपोजर हे वहू ह, महू कंपोजिंग करे बहुत अकन गाना मन के, अउ अपन मंच में प्ले करे हंव भाई। अच्छा, तो हाँ। आप बता, तो आप नवा बिहान केदार यादव जी खोलिस हे, आप खोले हो भुइयां के भगवान। भुइयां के भगवान। हाँ। तो भुइयां के भगवान आप कौन से समय, मतलब ये जो खोले के कैसे आप ला मौका मिलिस हे? अब आपसी कुछ अइसने मतभेद हो गे दाऊ जी के संग में केदार के। जी। अब केदार ह अलग नवा बिहान पार्टी खोलिस। अब मोला उही लेगे रिहिस रे भैया सोनहा बिहान में गा। जी। है ना? तब बोले, "भैया, हम नवा बिहान खोल रहे हैं ना, वैसे ऐसे ढंग के बात है भाई। अब हमन के साथ की इसके के, मैं सब ओकर साथ जतिक नहीं, सब छोड़ दी, मैं कहाँ रह के रहूँ गा।" तब बाद में फिर महू वाला अपन अलग हो गया। मोर से कोई ज़्यादा ये कुछ नहीं होइस हे। जी। कोई बातचीत दाऊ जी से, जी, जी। बहुत बढ़िया रहिस हे दाऊ जी ह। और हम अब गुरुच मानथन ओला भाई अपन। बिल्कुल। हव, महासिंह दाऊ ला, समझे? तो ओकर बाद में फिर ओकर नवा कलाकार मन सब मिथिलेश फितले में सब आइन हे, और संभालने के लिए वो सोनहा बिहान गाय बर गा। जी। अब केदारे कथे, "भैया, अतिक संजोए न हमन के सोनहा बिहान पैदा होवत शुरुआत में अतिक ये करे हन, और आज तहू निकल गे, महू निकल गे हन, तो वहाँ कौन गाही गा?" ऐसे कहि के केदारे कथे। तब कैसे करबो? वहाँ गरियाबंद प्रोग्राम दे ल गे रहेन, तब ये मिथिलेश साहू पढ़त रहिस ओ समय, तब एकर आवाज़ ला सुनिन, वो गवाइन वहाँ सोनहा में हमर मंच में, दाऊ जी के मंच में गा। जी। तब वो समय शेख हुसैन गाना गावत रहिस हे वो ह, मिथिलेश ह, तो बड़ लोग बहुत अच्छा लगिस, हमू ला अच्छा लगिस। तब वो दिमाग में रहिस हे, तो फिर दाऊ जी ला हमन बोलेन, "दाऊ जी, बुलवा लो आप मन ह वहाँ से।" ममता बहिनी घलो कहेन, अब बोलवाइन ओला, फिर बाद में सोनहा बिहान में वो गइस वो ह। हमन के छोड़े के बाद में, मैं भुइयां भगवान चलात रहेंव, वो अपन नवा। अच्छा, तो आप मन छोड़े हो तो मिथिलेश साहू जी ह रहिस हे, सोनहा बिहान में वो मुख्य गायक के रूप में। हाँ, हाँ। अच्छा। वो रहिस हे, ओकर बाद में फिर वो कुलेश्वर घलो आ गे। अच्छा। हाँ, तो वैसे ढंग के आवाजाही लगे रहिस हे। आप बतात हो कि आपके जो है पहली जो संस्था रही, आपके मतलब ऑर्केस्ट्रा में आप गायक के रूप में रहे हो। हाँ, हाँ। ऑर्केस्ट्रा के बाद सोनहा बिहान के माध्यम से छत्तीसगढ़ी लोक कला संगीत में आप रहिस हे। पहला जो आप गाना गाए हो, पहला जो मंच में प्रस्तुति दे हो, वो कौन से गाना रहिस हे? मंच में प्रस्तुति दे हो सोनहा बिहान में। सोनहा बिहान के? जी। तो वो समय तो एक शीर्षक गीत रहिस गा। अच्छा। शीर्षक गीत रहिस हे, वो बहुत अच्छा, मुकुंद कौशल के लिखल गीत वो ह। जी। बहुत बढ़िया गीत रहिस हे। अब वो तो याद नहीं है संगवारी। अब वो शैडो हुए, शैडो प्ले हुए में। अच्छा। वो में शीर्षक गीत में सोनहा बिहान के। हाँ, सब किरण किरण के चरण पखारन, आरती उतारव रे मोर सोनहा बिहान, ऐसे कुछ लिखा गाना रहिस हे। मुकुंद भैया लिखे रहिस हे, मुकुंद कौशल जी ह। तो मैं वो शैडो चले में, वो गाना में। उस समय प्राय प्राय का हे गा, सोनहा बिहान के मतलब 50-75% गाना मैं ही गाँव। केदार बजात रहिस उस समय, मुख्य गायक मैं ही रहेंव उस समय समझो। अच्छा। तो बाद में का होइस, सोनहा बिहान में ड्रामा चले, ड्रामा रहय। सोनहा बिहान ह एक स्क्रिप्ट रहिस हे, सोनहा बिहान ह। तो ओला, ओकर डॉक्टर नरेंद्र वर्मा के स्क्रिप्ट हे वो ह। जी। तेला वो ट्रांसलेट करिस कोन ह, एक ये मुकुंद कौशल ह, हिंदी, छत्तीसगढ़ी में। त सोनहा बिहान, ओकर स्वर्ण सवेरा करके रहिस वो ह, हिंदी साहित्य। जी, जी। डॉक्टर नरेंद्र वर्मा के, तो ओकर अनुवाद करिस मुकुंद भैया ह, तो ओकर नाम सोनहा बिहान होइस। तब उसमें का होइस कि जो ड्रामा जब चले, तो वो हीरो रहिस हे एक झन, हीरो, मेन हीरो, तो वो हीरो ह ऐन मौके में नहीं आइस भैया। अच्छा। हाँ, नहीं आइस। तब का होइस, अब परेशान हो गए दाऊ जी, मन सब ये हो गए, तो वो पूरा रिहर्सल उर्हर्सल में बहुत परेशानी हो जात रहिस हे। तो फिर काय करिन, मुकुंद भैया ये मन ह मोला सब हीरो बना दिन। अच्छा, अच्छा, ड्रामा में हीरो बने, मुख्य हीरो। हव। अच्छा। तब वो नहीं आइस, धोखा दे दिस, हीरो का नहीं आइस। तहान फिर मोला बलाइस। अब मैं कभी जिंदगी में कभी रोल वोल करे नहीं हों भैया। जी। अब मुकुंद भैया ये मन सब पुराना सब मिल मिली के मोला रात भर मन एक दो दिन ले मोला हलाकान करिन, रटवाइन गा। समझे? अब अब ओकर बाद का प्लेबैक सिंगर रहत, पहले गावत रहे उनकर मन बर, है नहीं? अब मैं रोल करे लग गया हूँ। अच्छा, अच्छा। अब मुख्य गायक बन गए केदार। नहीं? जी, जी, हाँ। अब केदार हो गए मुख्य गायक। तो मैं अब चार पांच जगह प्रोग्राम में देंव, मैं हीरो के रोल में मोला करिन मन ह, सोनहा बिहान में, ते में रिहिस हे वो ह बेमेतरा, जामगांव, जामगांव अउ गवर्नमेंट हाई स्कूल दुर्ग के, ये तीन जगह में ह हीरो के रोल करे हूँ। अच्छा, अच्छा। तब अब प्लेबैक ला, ये मन ह, केदार यादव मन अपन गात, बिकम मन रिहिस हे, है ना, ये मन सब गात रहिन हे। अउ जोन गीत में जतिक ददरिया बहुत अकन गाना हे, तेला मुकुंद भैया जब इहाँ मोला ऑर्केस्ट्रा से लेगिस नहीं, छत्तीसगढ़ी गीत गवाए बर, तो मोला ये बोल के लेगिस हे मन ह कि भैया तोरे अंदाज से जइसे ते गाथस फिल्मी गाना नहीं, वही अंदाज से तोर बर गीत लिखवाबो। अच्छा। अब वो लिखिस भी भैया, अउ बहुत बढ़िया गात भी रहे मैं उस समय, अउ बहुत प्रोत्साहित करिन ये मन ह, केदार मन ह, हाँ। लगातार मतलब, हाँ, सपोर्ट मिले हे उनकर मन के। बिकट सपोर्ट मिले मोला भाई। जी। हाँ। अउ तब ओकर बाद में अब का हो गया, अब हीरो बन गए, तब रिकॉर्डिंग जब होइस, जी, जी। है नहीं, तो ओकर हिस्सा में बहुत अकन गाना मन सब चल दिन गा। हाँ, हाँ। अब वहू गाना अंगना में भारत माता के गाना मोला अचानक मिले भैया। अउ मैं बैंक से छूटे हूँ, शनिवार के दिन रहिस हे, पुरोहित लॉज में रिकॉर्डिंग होत रहा है। जी। सब कलाकार मन सकलाए रहा है। तब मैं घर में गया हूँ, तब ममता के माँ ल पूछे हूँ, "माँ, कहाँ हे मन सब कलाकार मन, कोनो दिखत नहीं हो आज, ये रिकॉर्डिंग ही कहत रहिस, किशनगंज ले आए हे कि कहत रहिस हे?" तो बोले, "जा 24 नंबर कमरा में जा, पुरोहित लॉज के, उहीं सब हावे," कहिके। जब बोली, तो वही समय में ये गाना के रिहर्सल चलत रहिस हे। अच्छा, अच्छा। हाँ, तो झटका से मोला गाना ह मिल गया भैया। अब कहत हे, तोर बर अतिक पता लगाएन, तोला वहाँ बैंक जाके ये करेन, वो करेन, तो पता नहीं तो कहाँ रहिथे, का करथे, मोला अउ दू ठी बात सुनाए लग गे भैया। अच्छा। हाँ, त लेन भैया, आ तो गए हो, तो फिर ये दे गाना मोला मिल गए दे, झटका में एक ठी गाना, हाँ। तब अभी चलथे वो राष्ट्रीय गीत के नाम से वो 15 अगस्त, 26 जनवरी के समय में बजनेच बजना है वो गाना ला। वो समय आकाशवाणी में वो गाना बजेगा, इसने राष्ट्रीय संगीत है। जी। मोर भारत के वो भुइयां, परंव पइयां तोर संझा बिहनिया। साजंव थारी म फूल पान दिया, करंव आरती परंव तोर पइयां, मोर भारत के वो भुइयां, परंव पइयां तोर संझा बिहनिया। ये तो भैया। अच्छा। अब पूरा तो ओतेक याद नहीं संगवारी। जी, जी। हाँ, बहुत दिन हो गया। तो ये आपके जो है रिकॉर्डिंग होइस हे, कहत हो आप मन ह, तो सबसे पहले आपके जो है आकाशवाणी में रिकॉर्डिंग, मतलब कौन से गीत होए रहिस हे आपके? यही गाना है, यही है, मोर भारत के भुइयां है। सन, कौन से सन रहिस होही ओ समय? ये है रहिस हे 79-80 के हरे है। अच्छा, अच्छा। तो रायपुर में हो रहिस रिकॉर्डिंग? हाँ, ये रिकॉर्डिंग, हाँ, स्टूडियो में हो रहिस हे। अच्छा। मतलब वो समय हर 3-3, 4-4 महीने में रिकॉर्डिंग होवय। जी। तो 9-9, 10-10 ठे गीत मंगवाए मन ह, तो 6-7 ठे गीत मन लेवय, मतलब वो 30, 35, 40 ठे गाना मोर रिकॉर्डिंग होए वो समय। हाँ। और गाना मन में जैसे एक ठे गाना वो रहिस निर्मला बहिनी के संग में, भिलई जातेन काया जोही, भिलई जातेन ना हो रोजी रोटी कमाए बर हम भिलई जातेन ना, ये गाना रहिस हे। जी, जी। तो हमर छत्तीसगढ़ के मतलब सब कलाकार मन के साथ आप मन लगातार मतलब काम करे हो। हाँ भैया। और युगल के गीत में अगर बात करें तो काखर काखर सन आपके मन के जो है जोड़ी बने हैं? ये है जोड़ी, ये पुष्पलता कौशिक बहिनी के साथ में गाए हूँ। जी। सबले पहली गाना ओकर मोरे कंपोजिंग रहिस वो ह। म्यूजिक व्यूजिक बनाना मोरे, गीत ह दूसरा के लिखल रहिस हे। गोल में रायपुर शहर की बिछिया। जी, जी। ये गाना मोर लता बहिनी के साथ में गाए हूँ मैं ह। नेहरू कल्चर हाउस में लोक कला महोत्सव में। अच्छा, अच्छा। हाँ। ओकर बाद में अब जयंती यादव के साथ में गाना है। ओकर साथ में कैसेट निकले है, मतलब 20-25 ठी गाना है, ओकर साथ गाए हूँ। जी। जयंती यादव जी के साथ में। और लता खपर्डे के साथ में एक ठी गाना है, ओकरो साथ में गाए हूँ। जी। तो सोनहा बिहान में आप मन रहा हो, तो सोनहा बिहान में आप के साथ में गायिका कौन रहा है वो समय? वो समय लता बहिनी घलो रहिस हे, लता कौशिक है। जी। वो रहिस हे, और ममता बहिनी रहिस हे। जी। ममता रहिस हे, और शशि गौतम करके एक झन अउ रहिस हे गायिका। अच्छा। शशि गौतम करके वो रहिस हे, और साधना घलो रहिस हे। जी। आप मन जब वो जमाना में कार्यक्रम दे बर जाओ, तो लाइट वाइट के व्यवस्था रहे कि कैसे टाइप के? नहीं, लाइट, साउंड सिस्टम? नहीं, लाइट वाइट के व्यवस्था रहे। और वो स्वर संगम जावे बहादुर जी के, जी। दुर्ग से। खुद के मतलब साउंड सिस्टम रहे? हाँ, और बहुत अच्छा साउंड सिस्टम रहिस हे उनकर मन और के। हाँ, जैसे कार्यक्रम में वो समय लाइट वाइट गोल होय कि नहीं होय बीच में, जैसे कार्यक्रम वगैरह के बीच में? खैर, ऐसा हमको मौका नहीं पड़े होही। जी। पूरा व्यवस्था रहे उस समय, हाँ। आप मन के कुछ एक आध ठो ऐसे गांव के या फिर शहर के जो कार्यक्रम होही, जो काफी यादगार आप मन के जे लिए रिहिस होही? ऐसे ऐसे कोई खास ये नहीं गा, लेकिन हाँ, एक टाटा सोनारी में प्रोग्राम दे ल गे रहेन हमन ह। जी, टाटा मतलब झारखंड? हाँ, टाटा झारखंड में थे ना। जी हाँ। तब वहीं गे रहेन हमन ह। अच्छा, अच्छा। हाँ, तब जब पानी वानी, टिकट में रहिस वो प्रोग्राम ह, चैरिटी शो रहिस उनकर मन के। जी। तो वो समय वो तरफ प्रोग्राम होत रहा है, फिल्मी के स्टार मन घलो आ रहा है। बॉलीवुड के? अच्छा। है नहीं? 1-2 किलोमीटर धुरिहा में, ये पार सोनहा बिहान होथे, और झिमिर झिमिर पानी गिरत रहा है संगवारी। अच्छा। हाँ, पानी गिरत रहा है। अब तभो ले पब्लिक टस से मस नहीं होय गा। अच्छा। हाँ। और सोनहा बिहान के हाफ टिकट तक बेचाय, बेचाय भैया। अरे। अतिक भारी हिट प्रोग्राम गिस भैया, हाँ। तब होइस का, वहाँ ओकर बाद सवेरे जब प्रोग्राम खत्म होइस नहीं, तब उहें कबीर साहब के मन ये हे, उहें आश्रम हे। आश्रम, जी। हाँ, उहें हमन जगह दे रहिस हे। तब उहें अब हमर रहिस हे, वहाँ छत्तीसगढ़िया भाई मन ला, अरे वाह, हाइटेड वाह, हाँ, ऊँच पूरा रहा, दिख भैया, देखे में डर लगे गा। और सवेरे जब पूछे, "प्रीतम साहू कौन है, कहाँ है, ओकर से मिलना के कहाँ है?" तो अब देखो, तब मोर संग तबला वाला रहा है, विचित्रा मानिकपुरी करके, वो पुराना कलाकार है। जी। तो वो कथे, "प्रीतम भाई, तोर से मन मिले बर आत," कथे, "हमर जान ना पहचान दादा, कोनो मिले ला आत हे।" डर्रा गेंव मैं गा। मिलिन तो बेचारा मन आंसू रोए गा, मन ह गा। कुछ याद आथे ते मन में आंसू चुह जाथे मोरो। जी, जी। पुराना याद जो है। हमर छत्तीसगढ़ के खुशबू ल तुमन मैं यहाँ धुरिहा लात भैया, महकात हो तुमन भैया हो, अति धुरिहा में हम बहुत आभारी हन कहे गा, जी। टाटा के मन ह। छत्तीसगढ़ के बाहर भी आप मन ह कहाँ-कहाँ ऐसे कार्यक्रम दे हो? छत्तीसगढ़ के बाहर तो नहीं गए संगवारी। टाटा में गए हो मतलब? हाँ, टाटा गए हूँ बस, हाँ। जी, जी। टाटा गए हूँ। और बॉलीवुड के कलाकार मन के साथ आप मन ला काम करे के मौका मिले हे कि नहीं? नहीं, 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 नहीं मिले हे। जी। अभी आप मन हा, जैसे आपके समय के काफी पुराना पुराना सब कलाकार मन के साथ काम करे हो, अभी वर्तमान स्थिति में आप मन के साथ में जब काम करे, तिखर मन से मेल मिलाप और वार्तालाप होथे कि नहीं होय? होथे, होथे। होथे? अब एक हिसाब से सीनियर ढंग के महूँ हो गए नहीं गा। जी। पुराना, तब ये अभी कुलेश्वर मन जूनियर बेचारा मन हा, है नहीं? तब बराबर शोक संदेशा लेथन मन हा, वहू को कहूँ बोलबो, फोन उन करबो, कभू नहीं, इसे ढंग के बात है, तो बातचीत बढ़िया करथे, हाय हेलो होथे। मैं महूँ चल देथों कभी कभार यहाँ हमर रामनगर ऐसी जगह है कि जतिक बड़े बड़े कलाकार है, सब मन यहाँ प्रोग्राम दे, लोक कला महोत्सव जैसे होथे नहीं वहाँ सेक्टर 1 में, वैसने नामी जगह है रामनगर है, समझे? बिल्कुल। तो यहाँ सब कलाकार आए, ममता, मिथिलेश, कुलेश्वर, भैया लाल हेडऊ से लेके जतिक भी कलाकार है पुराना जमाना के, सब यहाँ प्रोग्राम दे भैया। जी, जी। हाँ, सब। और सब कलाकार आथे तो मिलना तो होना मिलना चाहिए। है नहीं? जैसे शिव कुमार दीपक लोग, भाव नृत्य करने वाला वो, जी। है नहीं? अब कॉमेडियन का। जी, जी। तो ओकर तो हमेशा प्रोग्राम चलते रहे सब मंच मन में। तो आए तो ये घर में आए हमारे यहाँ, हाँ, बैठे उठे बर पुराना साथ में एक साथ काम करे करे ना मन हा। आथे मन हा। तो ये आप जैसे ये क्षेत्र में आए हो आप, संगीत के क्षेत्र में, तो का आप एखर से संगीत के शिक्षा ले रहे हो या फिर कोई सिखाए रहिस या फिर आपके खुद से ये चीज होए है? हाँ, ये काम के बात बताए। हमन ह गा, अब ये वो सब 24-25 साल के बाद, मतलब 17-18 साल की उम्र में, है नहीं, हमन ऑर्केस्ट्रा देखन सुनन, है नहीं, और नाचो तो समझ में नहीं आते संगवारी, हम झूठ काबर बोलबो, छत्तीसगढ़िया हो के भी हमला वो चीज़ है, वो सब में समझ नहीं आती। ऑर्केस्ट्रा के दीवाना रहेन। अच्छा, हाँ, फिल्मी गाना मन के, हाँ, तो जब जब जान तब ऑर्केस्ट्रा सुने जान। तब ऑर्केस्ट्रा सुना, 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 मन में लगन होइस, समझे? तो एक झन मोर दोस्त रहिस, इकबाल कुरैशी करके, मोहम्मडन हे वो, वो साथे में पढ़े हन। तब एक कुलेश्वर ताम्रकार, हमन सब एक ही जगह में रहन, कुलेश्वर ताम्रकार के घर करा, तो वही में एक मंदिर रहती है, रामायण पार्टी, रामायण मन होवय, तो रामायण मन होवय तो कोरस गाए बर चल दँव मैं हा। तब वो भी मोर दोस्त कहात हे, ऑर्केस्ट्रा वाला, ते वो उती ले गुजरत रहय, मोहन नगर जावत रहय वो, समझे? तो वो रुक गे, आवाज सुनिस तहान, बोले, अब वो नाम ल जानथे, तो प्रीतम सुन तो, ये अभी जो गात रहिस गाना, जो आलाप जो ले रहे, तो कौन, किसने गाया, ऐसे कि पूछिस गा। तो मैं बोला, मैं ले हूँ। अरे यार, इतना प्यारा आवाज़ है तोर, तो ऑर्केस्ट्रा में गाए के लिए चलो मेरे साथ, कहि के नहीं, वो जात रहा रिहर्सल में मोहन नगर, तो मोला ले गे, मैं संगी साथी मन बोले, मैं जात हूँ, आत हूँ, कैसे कहि के बोल के निकल गे मैं। चल दे वहाँ। तहान मोर ये शहीद खान बतात हूँ नहीं, ऑर्केस्ट्रा वाला, जी। वो अपन स्वर टेस्ट वेस्ट करिस, तब पास हो गया। अच्छा। हाँ, तहान फिर उस समय ऑर्केस्ट्रा में गाए लग गया। ये 69-70 के बात है। अच्छा। 69-70। वही इत्तेफाक से आप ला सुनिस, हाँ, हाँ। ओकर बाद से लगातार आप हाँ। अब वो तो वो समय महेंद्र कपूर के आवाज़ है गाँव का, अब मोहम्मद रफ़ी के आवाज़ गाए मोर उस्ताद है, जी, जी। लेगे रिहिस ते है। तब वो मोर आवाज़ भारी ढंग के रहिस हे। तब वो डायरेक्टर कथे, बोले, यार, बोले, इनका ये आवाज़ भारी थोड़ा, तो इसको महेंद्र कपूर गाना गवा। तो उस समय हमराज पिक्चर सब गाना मन चले संगवारी। जी, जी। हव। तो वो गाना मन ला, बहुत अकन गाना मन ला मोर गवाइस मन ह, अउ गाए बढ़िया उस समय। हव। वो गाना मन ला वो गा नहीं सकूँ, वो फिल्मी गाना मन ला जी। मैं तो अभी का बताऊँ, बड़ खुशी होथे आप मन ले ला, इंटरव्यू ले बर आ होते, मन अतिक पुलकित हो गए, मन होथे गाँव गाँव, एला गाँव ला सुनाओ, ला सुनाओ, इसे ढंग के हरों मैं ह। जी, जी। हव, शौकीन आदमी। अब ये तो आवाज़ें है, ये सब संगवारी ते पाए मैं ह कुछ नहीं कर सकत हूँ। हव, अब मोला आनंद आई में आ जाथे, दे पुराना कलाकार मन सब आथे, है नी? मेल मिलाप मेल मिलाप होत रथे। पुराना अतीत में खोज जथन हमन ह, फलाना जगह ऐसे होइस, ऐसे ऐसे सब बात याद आथे नहीं का? हाँ, जुन्ना सुरता जुन्ना, आथे हाँ, तो बस वही म आनंद लेथन भैया मन ह। अच्छा, हम तो नवा कुछ करे नहीं सकन का, कमजोर आदमी भैया, हाथ गोड़ हमर ये हो गए तगा, नहीं तो हो सकत अभी हाथ में बने रहतिस तभी गात बजात रहतेन भैया। जी, जी। हाँ, हाँ, मंच में रहतेन हम, हाँ। हाँ। अभी भी लेकिन आपके हाथ और पैर भले लकवा मार दे, लेकिन अभी भी आप संगीत से आपके जुड़े हो। हाँ, हाँ, ये लगाव अभी भी है, बहुत, बहुत, ओतकीच लगाव, जतका मैं 17-18 साल की उम्र में लगाव रहिस नहीं, जी। ओतकीच लगाव है भैया। ये में और ये बढ़त जाथे, कम नहीं होय। हाँ। जी। तब ये प्यास ल कैसे बुझात हूँ? ये तो अब महूँ थोड़ा बहुत तो महासिंह दाऊ कह रहे हो ना, तो गुरु पाक बना, वो राग राग बड़ मालूम रहिस हे, महासिंह दाऊ ला। फलाना गाना के फलाना, ये गाना ये राग में हरे, ये पर्दा लगथे, वो सब बताए भाई वो ह। हाँ। तो वो बताए तो वो वही ओकरे में फायदा उठात हूँ। फायदा मतलब कोनो ला सिखात हूँ मैं अलवा जलवा, ये दे लक्षण गीत वगैरह बताए मोर महासिंह दाऊ ह। जी। हाँ। तो ये दे पर्दा लगथे, दे में हाथ पकड़ पकड़ के करवाए मोर बेचारा ह। तो वही बांटथों गा, जो प्रसाद बोल मिले तेला। जी। हाँ। और तबला में घलो थोड़ा बहुत अपन फिल्मी गाना, फिल्मी ठेका वगैरह के केदार यादव बजावे, त महासिंह दाऊ तबला घलो करे रहिस हे। तब वो ह, वो बोल ल लिखे, तब मैं दाऊ जी ल पूछा, "दाऊ जी, ये दे का बोले हे गा?" त ये दादरा रे, ये कहरवा के बतावे ह, एकर बोली ये हरे, तब मोर लिखवाए बोल ल। ओकर बाद में महासिंह दाऊ बजा के बतावे बोला। अच्छा। और केदार से चेक करवाए, "केदार ठीक बजात हो नहीं देख," कि दाऊ जी खुद बजाए, जी। और वो चेक करवाए केदार से, "नहीं ठीक है दाऊ जी।" तब फिर दाऊ जी फिर मोला बताए। मैं बहुत एमे करे, मैं जुटे रहे, मैं दाऊ जी के यहाँ, और दाऊ जी घलो मोला बहुत ये करिस भाई, सिखाइस हे। मैं खाओ पियो घलो उँहचे गा, शनिवार के चल देव, रात भर उहें रहो, रुके दाऊ जी खुदे। और तहान सवेरे से चालू हो जाऊँ, शाम के 6 बजे तक, एतवार के, फिर आऊँ मैं घर, भिलाई। तो वइसने लगन आज भी है भैया, तभी मोर पर चेला चपाटा मन आथे नहीं, ते मन डर्राथे। जी, जी। काबर? जल्दी छोड़े नहीं कहिके। जी, जी। और जब तक के पकड़ नहीं ले बराबर ढंग से नहीं, तब तक छोड़ो नहीं। जी, बिल्कुल। और दूसरा बात जरूरत है ना थोड़ा से, अब ये अकेलापन है, मुश्किल जाथे। और संग में रथे कोनो तो आनंद आथे गा। आनंद आथे, हाँ। है नहीं? अब ये बुढ़ापा बड़ा खतरनाक है, बिना हर पल पल में कोनो कोनो संग साथी खोजत रथे। तो यही मोर सहारा थे, यही लालच में, संगीत पाए के लालच में बेचारा मन, बहू मन अपन आनंद लेथे, थोड़ा बहुत मिल जाथे बहू मन ला, है नहीं, हम लोग आत्मिक खुशी मिलथे ओमे। बिल्कुल। हाँ, हाँ, तो ऐसे टाइम पास होथे संगवारी। आपके बचपन कहाँ बीते हे? बचपन हा, अब बचपन हा तो मोर गाँव में बीते हे गा। कौन गाँव? मोर गाँव हरे बलियारा बोड़ा धमतरी करा। जी। हाँ, वहाँ पाँचवीं तक के वहीं पढ़े मैं, हाँ। हाँ, ओकर बाद में यहाँ 62 में दुर्ग आ गए हूँ। जी। तो नेशनल हाई स्कूल में पढ़े हूँ। नेशनल हाई स्कूल में एक वहीं पढ़ाई हे। ओकर बाद में फिर दुर्गे में 70 तक के रहे हंव मैं। 70 के बाद में वहीं नौकरी लग गे मोर। शिक्षा कहाँ तक होय आपके? मोर ह वहाँ नॉन मैट्रिक रहे हंव, ओकर बाद में मैट्रिक करे हंव मैं यहाँ भिलाई में। भिलाई में। उसके बाद ज़्यादा पढ़ाई नहीं किया मैं। कॉलेज वालेज किया था मैं, ज्वाइन किया था, लेकिन समय नहीं मिला बैंक की नौकरी से। तो बैंक के नौकरी में आप कार्यरत रहे हो? हाँ। जी। बैंक के नौकरी में आप सर्विस रहते हुए भी, हाँ, समय दे पाना संगीत के क्षेत्र में, वो कैसे टाइप के आप तब मैनेज वो का होय, गणेश दुर्गा के समय, जब हमन ला बैंक से छुट्टी मिले ना गा, एक महीना के छुट्टी मिले, 15 दिन के एमे दुर्गा पक्ष में लगा दंव अउ 15 दिन गणेश पक्ष में रखे रहंव। जी, जी। है नहीं? अच्छा। अउ सीएल अलग रहा है, वो पीएल ला 15-15 दिन करके बांट दंव। अच्छा। हाँ, और बांट दंव मैं। तब वही में मैं गाय बजाऊँ भैया, मस्त अपन बीच में अपन करंव। सबो तरफ लाभ देख, हाँ, हाँ, हाँ। जी, जी। हाँ। परिवार वाला मन के कैसे सपोर्ट मिले, आप ये सब काम करो तो? परिवार वाला मन सपोर्ट करे कि नहीं? माँ बाबूजी मन सब? माँ बाप नहीं रहिस, मोर बचपन से का खतम हो गई नहीं। जी। अब भाई बहन मन सब रहिन हे कि। लगातार सपोर्ट मिले मतलब? हाँ, हाँ। सपोर्ट मिले, हाँ। अभी आप मन देखत हो, अभी नवा नवा सब कलाकार मन उभरत हे, आप मन भी ओ समय सब काम करो। अभी के जो नवा पीढ़ी हे, इखर मन के गीत संगीत ला सुनत हो, कैसे का नजर आथे आप मन ला? आपके समय के अउ अभी के जो अंतर हे, कैसे टाइप के देखथो? अब वो तो अंतर तो रहबेच करी भैया ना, है नहीं? जी। पुराना हमर समय के में अउ अभी में अंतर ये हे कि पुराना लोकगीत में प्योरिटी दिखे, माटी के खुशबू आवे, है नहीं? अभी का हे, अतिक चेंज हो गए हे, है नहीं? तो वो थोड़ा से विलंब हो जात हे, वो जी। छुपत जात हे वो। हाँ। अब बाकी लोकगीत संगीत हे तो अपन आप में खुद ये गा मंत्र हे भैया। हाँ, वो तो मन ला मोह लेथे संगवारी। बिल्कुल। हाँ। अब वो में ज़्यादा ज़्यादा एमन मिर्च मसाला डाल के ओला ये कर देथे नहीं, तो ओरिजिनल जो ताल हे रिदम का, है नहीं? मांदर बजे हे, ओकर बोल अलग हे। अभी का ये में सुगम में आ गए पूरा सब। जी, जी। ढोलक तबला जो बाजत ते मन हे सब ऑक्टो फाक्टो पैड में, है नहीं? बाकी गाने वाला मन ठीक बढ़िया गाथे, लइका मन हे ऐसे, बहुत बढ़िया हे जी। हाँ, अब हमर मन से बने जी गाथे भी, अब वो हमर मन के लइका मन सीखे पढ़े नहीं हे गा। जी, जी। राग रागनी करवान, अभी हमन नहीं कर पाएन, नहीं कर पाएन। जी। हमर लइका मन बने बढ़िया गाय बजा के हमर मन करवाए करवान गा। तो ओकर मन सुर सुराहट बहुत बढ़िया हे, अच्छा गाथे, गायक गायिका मन बढ़िया हे। बस वही हे, थोड़ा सा चेंज जो चलत हे नहीं, ऑक्टोपैड फाक्टोपैड में, तो पुराना जो रिदम उदम हे, नंदावत जात हे। नंदावत जात हे, हाँ। समय के हिसाब से। हाँ, और ओकर ओरिजिनलिटी तो जात हे लोकगीत वगैरह के, बाकी सब बढ़िया हे। तो अभी के जो नवा पीढ़ी हे, ओमन अगर ये संगीत के क्षेत्र में आना चाहत हे, लोक कला संस्कृति के जो क्षेत्र में, आप मन काफी सीनियर हो, काफी समय से आप मन ये चीज से जुड़े हो, संगीत से। का ओमन ला आप सुझाव देना चाहो, अगर आने वाला जो युवा पीढ़ी मन ला आप मन जो क्षेत्र में, ये क्षेत्र में आना चाहत हे? तो हम तो यही बोलहूँ भैया, अपन लोकगीत संगीत तो छोड़े झन, समझे, ये हमर ये हरे, है नहीं, पूर्वज मन के देन हे, लोकगीत संगीत हे, अउ ये में लगे रहे, वो अच्छा एकर अउ मांजे, अउ बढ़िया ढंग से एकर प्रस्तुति करे। हाँ, हम तो ये चाहबो भाई, ये खतम मत हो ये विधा लोकगीत संगीत के। जी। कर्मा ददरिया जैसे जो पहले हमन गावत गावत रहेन, वैसने यहू मन अपन गाए बजाए बढ़िया, अपन जैसे भी गाए, लेकिन चलन में रखे ला, अब बिसराए झन वो बस। हाँ। हमर मोर मितान चैनल ला देखइया संगवारी मन ला आप मन ह का कहना चाहू? अब आप ला जो है हमर चैनल ला आप मन के साथ में सब काम करे हे, वो कलाकार मन भी देखत रथे, तो मन ला आपके सहपाठी जो कलाकार हे, ओ मन ला कुछ कहना चाहू आप मन ह? भाई, आप मन के चैनल मन के बहुत बहुत ये है भैया, आभारी हन हमन, हमर पुराना कलाकार मन ला आप मन ह ये करे हो, जतिक पुराना कलाकार हे, साधना यादव बोल ले हो, ये तो ये मुकुंद कौशल जी, मुकुंद भैया हो गए, पुलेश्वर जी। पुलेश्वर जी हो गए, लता बहिनी हो गए, हैं, जयंती भाभी हो गए, ये मन ला सब आप सामने लात हो भैया, हमर जैसी ये दिखत कुरा बैठे ना को टूरी, तिहाँ तक क्या संगवारी। इस चैनल के बहुत आभारी हैं हम तो भैया, बहुत बहुत धन्यवाद आप ला, आप चैनल वाला मन ला घलो। हाँ, ऐसने आप मन प्रोत्साहित करत जाओ, पुराना ये में खोज खोज के भैया, कम से कम ये बहाना कम से कम जानही तो कोनो रिहिस हे पुराना, एक झन ऐसे गायक, एक झन ऐसे ढंग के, तो ये जिंदा रहो गा तुम्हारे चैनल के माध्यम से। हाँ। तो संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन हमन ला आपके जो है कीमती समय दे हो, तेखर बर बहुत बहुत धन्यवाद हे। तो संगवारी हो, ये रिहिस हमर बीच में प्रीतम साहू जी, जो हमर छत्तीसगढ़ी माटी के जो है कला संस्कृति ला जो है काफ़ी समय से जो है बगराए के काम करत रहिस हे, वो अभी भी बगरावत हे। अभी आप मन बता देना चाहत हूँ आप मन ला कि अभी भी सर ला जो है लकवा मार दे हे, ओखर बावजूद भी लगातार जो है अपन शिष्य मन ला सिखावत रहिथे, अपन लगातार रिहर्सल करत रहिथे और छत्तीसगढ़ी गीत संगीत से अभी भी काफ़ी लगाव है सर ला। तो आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि अइसन जो कलाकार है, ओ मन ला आप मन हा बिल्कुल जानव, सुनव और इखर मन से आप मन हा सीखव, प्रेरणा लेना है हमन ला, हमर छत्तीसगढ़िया मन ला, काबर कि ये जो कलाकार है, ये मन हा हमर धरोहर है, हमर छत्तीसगढ़ के धरोहर है। और इखर मन के जो गीत संगीत में जो है, हमन सुनथन, रेडियो आकाशवाणी में काफ़ी इखर मन के जो गाना है, हमन ला सुने बर मिलथे। अब वो जितना भी गीत संगीत है इखर मन के, जो में लगभग पूरा कर्मा ददरिया और माटी के महक नजर आथे। और ओखर सन हमन गोठ बात करेन प्रीतम साहू जी से। संगवारी हो, मैं आशा करत हूँ आप मन ला ये छोटे से हमर गोठ बात अच्छा लगिस होही। और अच्छा लगिस होही तो हमर ये वीडियो ला आप मन ह जरूर लाइक करो, शेयर करो और अपन मया दुलार दो। संगवारी हो, आप मन ला मैं हमर छत्तीसगढ़ के अइसने अउ कलाकार मन से बिल्कुल मिलाए के आप मन ला मैं प्रयास करत रहूँ मोर मितान चैनल के माध्यम से। अउ आप मन घलोक हमला बिल्कुल सुझाव देवो कि हम कौन कलाकार के पास जावन अउ कइसन टाइप के आप मन के बीच में है प्रस्तुत करन, ओखर बारे में भी बिल्कुल हमला सुझाव देवो। अउ मैं आशा करत हूँ आप मन बिल्कुल हमर ये वीडियो ला मया दुलार दुहू, हमर कलाकार मन ला मया दुलार दुहू। और संगवारी हो, अभी के लिए मोला दव विदा। कैमरामैन विक्की निर्मलकर के साथ मैं दिलीप कुमार, मोर मितान संगवारी हो। और आप मन अगर ये वीडियो ला यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला आप मन सब्सक्राइब कर दो, फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला जो है लाइक कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, बहुत अच्छा चैनल है। तो आप सभी दर्शक मन से यही निवेदन करना चाहता हूँ कि मोर मितान चैनल आप सबो झन मन यूट्यूब चैनल में देखता हो तो ये ला सब्सक्राइब करो और शेयर करो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद।